सुन अरे जिला में मचावे खातिर बाबू रे तबाही पैसा ना तो पावर चाहिए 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 हमारा में दोसर हो कौन रे सब रुपये के तो खेल बाटे रुपये से जेल बेल बाटे भैया के आगे सब फेल बाटे सीधे अंबानी से मेल बाटे एकदम सही कहता हूँ भाई हमारा से कौन बरिया